यही क्या मानवेनि पर से कथा बारंबार आम आलोचना करुचे बोले चषिबे गोदंडा जदि गोदंडा किए चषिला गाँव अनेक महत लोक मैंने थे भल लोक मैंने थे भद्र लोक मैंने थे गाँव मुखिया थी सी जा कह कौन से गोदंडाटा तू कौन चाष करा अनाबादीटा एटा गोचरटा एटा गोदंडाटा तू ताकू कौन आसिकी चाष कलुणी आसिकी सेठी कौन जा फसल तू कलुणी जदि गाँव मुखिया कहती से गाँव जो लोकटी चाष करदे सी मुखिया को मानव गाँव वार्ड मेम्बर मानव आज मानवे आगुरी मानुले ही शुद्धि जान 60-70 वर्ष तलू आप चलीजे तो गाँ मुखिया गाँव मुरबी जी थे ए गाँव अमुक हम आज्ञा समस्ते मानिक चलुले मुखिया गाँव मुखिया मुरबी जहाँ निष्पत्ति ने मानिक चलुले जदि किए भूल कला गाँव ग्राम जदि किए भूल कला मुखिया जदि तागिद करे ना ना सेटा हो पारबनी कहीं तू करुचु सेठी कौन तू बाड़ बुझिलुनी आज्ञा ओपाड़ देवी बुझे भूल ना शीघ्र शीघ्र ओपाड़े गाँव मुखिया मुरबी कथा ग्रामर समस्त लोक मैंने मानुले सम्मान दौले आज देखो किए मानुंट ना जदि किए गोदंडा चाष कला अनाबादी गोचर चाष कला आगुरी बारण करुले से बंद हो जाते कि यहीकिना जदि बारण आपण करेंगे कई मानवे ना कई मानवे ना चषिबे गोदंडा सबू न मानवे कई मानवे गोदंडा अनाबादी चषिबे शास्त्र कहती हे ज्ञानी गोड़ी मंडली शास्त्र प्रमाण दियंती जे गोदंडा गोचर अनाबादी ये सब चाष अनुकूल नुह बा चाष एटी करा शास्त्र विरुद्ध ये नीति विरुद्ध सामाजिक विरुद्ध ये कर्म बुझे कारण तापर समस्त अधिकार से व्यक्तिगत संपत्ति कार नुहे गोदंडा हो गोचर हो गाँव प्रति गाँव में गोटे गोटे गोचारण भूमि रोला गोटे पड़िया रोला नहीं तेणु समस्त ग्रामर समस्त अधिकार थिला कि आज देखु जदि किए जोर जबरदस्त चाष कर किए कह साहस कर ना कहीं साहस कर महापुरुष लिखिले कथा कहले मानवे ना ये लोक मैंने बाहर अच्युतानंद महापुरुष कहले जदि नीति नियम को कलिजुगर मनीष न मानिला मु कहीं मानवी विज्ञान आज सबकि मु कहीं शास्त्र पुराण धर्म गीता भागवत ये कथा को कहीं मानवी ना मोर तो जोटा मोर जोटा इच्छा मोर जोटा पसंद मु जहाँ चाहूँगी सी आम करी मोर जोटा हित मोर स्वार्थ साधना मु सबू ठीक कौटा भूल कौटा भल कौटा मंद कथा से कथा विचार न करी मो स्वार्थ हासिल जो थे हम मोर इच्छा पूरण जोटा हम से भूल होता मुझे करी आईटा जदि कहीं जी बारण कले आजिकल कहीं मानुना गाँ गले जदि किए बारण कला मानुना नहीं आज न मान किए कम करती कौन हम जानती महापुरुष लिखिले चंडी चामुंडा बुलिबे ग्रामे ग्रामे जाई गाँ गाँव रे चंडी चामुंडा बुलिबे किमिति ना रोग रूपे जोग माया शरीर खेलिब बाबो शरीर खेलिब आहारी आयत बाबू सेठारे नथिब बाबू सेठारे नथिब रोग रूपे जोग माया शरीर खेलिब चंडी चामुंडा माने जोग माया माने कौन करिवे ना रोग रूप प्रवेश करिवे आपण मानिलेनी गुरुजन को गाँव लोक मैंने आज भी पाठ पढ़िया मुझे शिक्षित मु मानविनी मु शास्त्र पुराण को मानविनी मु नीति नियम को मानविनी मो जहाँ इच्छा हम से करी मु जहाँ कहि से मोर पद पदवीर भय देखई बा कौन ना बड़ बपुर भय देखाई यदि भय देखेबे आपड़ कहीं आउ डरिकी आ कहबे ना आप भूल कम कर तू ये भूल कम कर किए डरिकी कहबे कि जे भाई से दादा लोक से भारी बड़ुआ लोक से अमुक लोक से भारी कौन दौरात्म्यतार बेसी से ये बहुत जिदिया लोक जदि भारी दुर्दांत लोक से भारी दुर्दांत लोक नाई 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 से तार जहाँ कला कला भाई आमर से कौन अच्छी ता कर्म बल से भोग अरे भोग केमी ना ये रोग रूपे ये कौ बाटर न पड़े ये रोग बाटर पड़ जदि न मानवे ताले कौ थे पड़े पाइबे किमिति कर्म फल भोगे किमिति अच्युतानंद लिखिले गुरु गुरु जन मानंको केही मानिबे नाही
ବାଡ଼ିବେ ମାରିରେ ମରିବେ ରାମ ଦେଲି ଚେତାଇ ବାଡ଼ିବେ ମାରିରେ ମରିବେ ରାମ ଦେଲି ଚେତାଇ ବାଡ଼ିବେ ମାରିରେ ମରିବେ ରାମ ଦେଲି ଚେତାଇ। बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की ଜୟ। सुधीजनी ज्ञानी गुणी मंडली आज मालिका वचन रे आम आलोचना करुचे विषय कौन महापुरुष अच्युतानंद मालिकार नाम है हरि अर्जुन चौतीसा। ये हरि अर्जुन चौतीसार पद गोटे आम आज आलोचना करुचे से पदटी कौन ना चषिबे गोदंडा सबु न मानिबे कही गुरु गुरुजन मानकर बारण को मानिबेनी से बारण करदे ना ये गोचर अनाबादी या चाष करना आगे कहीं मानवे न मानिकी सब चाष करेंगे आ कले कहीं ना जी भी जदि विरोध करे विरोध करने भी कई साहस कर जदि किए विरोध कला सी उठे आ कौन है से कहे ये भाई एत दुर्दांत ये पदुटे मुझे रे भाई से करवा कथा नुह उठिला मो गुजाली तरुआल धरिक मत उड़ेला मारिया तेणु लोक भयर कहीं आ विरोध करेंगे आ विरोध न कले से कर्मफल भोग केमी अच्युतानंद देखिले बोले बाबू रे गुरु गुरुजन मानको केही मानिबे नहीं न मानिबे कौन हम ना बाड़ीबे मारिरे मरिबे राम देली चेताई कहले से माने बाड़ीबे मारिरे मरिबे जदि आमर कर्म फल मन रखते एक कथा अखिल विश्व गायत्री परिवार गुरु वेदमूर्ति तपनिष्ठ पंडित श्रीराम शर्मा आचार्य ई नीतिवाणी से कहिचंती कौन मोर गुरुदेव कहिले जदि आमर कर्म फल आमको शारीरिक मन रखते कथा जदि सामाजिक न्याय आकार जदि आम तार दंड न पाइले अर्थात आम पुलिस और अदालत को ठकी दे पारिबा किलापति देगी लांच देगी पैसा देगी टंका देगी ठकी दे पारिबा खसी जाई पारिबा कर्मफल भूल लो किंतु ईश्वर को तो ठकी पारिबाने ना भगवान को ठकी पारिबा सेठी कौन से लांच फांच चलिबनी ये टंका पैसार लांच चले ना अवश्य मिल पाप दिने पाताल फुटिकी बाहर मन रखते कथा कर्म फल पाप दिने पाताल फुटिकी बाहर केवेले से रहिबा ना दिने आपण तो भोगिबे ना जहा करछन कर्म निश्चित भोगिबा तेणु ईश्वरीय न्याय विधान रही ईश्वरीय न्याय विधान रही कर्मफल निश्चित मिल हे सुधीजनी महापुरुष कहले बाड़ी बेमारी माने आज अनेक वर्ष तलू आम चली जा 100-150-200 वर्ष तलू से बाड़ी बेमारी कहले कौन हईजा कलेरा जो व्यापुला आ गोटे गोटे गाँ सब पदा हो जाऊला गोटे गोटे गाँ सफा हो जाऊला हईजा को ठाकुराणी कहीकि गाँ शेष मुंडे पणा दौले नहीं से मेडिकल नथिला स्वास्थ्य व्यवस्था एते स्वच्छल नथिला स्वास्थ्य व्यवस्था एते कौन ना उन्नत नथिला मेडिकल नथिला डाक्तर माने नथिले मेडिसिन बाहरी नथिला गोटे गोटे गाँ पदा हो जाऊला किंतु वर्तमान समय रे अच्युतानंद महापुरुष कहिचंदी कलिजुग शेष समय रे बाड़ी बेमारी रे अनेक लोक मरिबे कर्मफल अनुसार बाड़ी बेमारी कले हो जावा कलेरा ये जदि आम चिंता करवा 21 शताब्दी आज मनीष जे कि विज्ञान आज चंद्र पृष्ठ में पहुंची घर तैयारी कर रहिबार स्वप्न जोड़ी देखला सेठी जदि बाड़ी बेमारी रे लोक मरती आपको आम कौन कहवा आपको आम कौन कहवा मालिका वचन न होइबान ये मालिकार कथा ये मिछ हेबनी बाड़ी बेमारे लोक जे मरिबो ई समय रे चंद्रपुरुष जोड़ी मनीष जाकि पहुंची घर तैयारी कर रहिबार स्वप्न देखलानी आज स्वास्थ्य सेवा जोटी अति उन्नत स्तर में पहुँचलानी गोटे अंग काटिकी आउ से अंग को पुणी जोड़ी दि जाऊँगी नहीं अन्य पशु पक्षी हार्ट आनी पुणी मनीष देहरे रोपण कर दि जाऊँगी नहीं से क्षेत्र में जदि हे ज्ञानी गड़ीमंडली मरिबा कहवाक गले मरिबा लोक को भी ज्ञान बल जो बंचई दि जा पारुछि आज पिला जन्म करवा जोटी माँ गोटे गर्भ जंत्रणा पाउला प्रसव जंत्रणा नहीं 10 मास 10 दिन गर्भरे धारण करी माटी जो संतान प्रसव करुला 100-150 वर्ष तले से प्रसव जंत्रणा केते कष्टदायक थिला किंतु आज विज्ञान और अग्रगति फल मेडिकल साइंस डेवलपमेंट फल स्वास्थ्य और उन्नति फल कौन ना सेटा सहज नहीं सिजेरियन माध्यम पिला को निमिषक बाहर कर दि जाऊँ नहीं हे ज्ञानी गुड़ी मंडली गोटे
ମାର ଯଦି ଗର୍ଭଧାରଣ କରିବାର କ୍ଷମତା ନାହିଁ ତାର ସ୍ୱାମୀ ଠାରୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱାମୀ ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଅନ୍ୟ ଗର୍ଭରେ ନେଇକି ସ୍ଥାପିତ କରି ତାଙ୍କଠାରୁ ମଧ୍ୟ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ କରିଦେଉଛି ନୁହେଁ। ଇ ବିଜ୍ଞାନ ଏ ସ୍ତରରେ ଆସି ପହଞ୍ଚିଲାଣି। ଆଉ ସେହି ସ୍ତରରେ ଯଦି ଆମେ କହିବା ବାଡ଼ି ବେମାରରେ ମରୁବେ ସେତେବେଳେ ବାଡ଼ି ବେମାରରେ ମରିବେ ବୋଲି ମହାପୁରୁଷ ମାଳିକାରେ ଲେଖିଛନ୍ତି ଏ ସମୟରେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ କ'ଣ କଥା ନା ଇଏ ସବୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ନ୍ୟାୟ, ଇଏ ଭଗବାନଙ୍କର ନ୍ୟାୟ। ମୋ ଗୁରୁଦେବ କହିଲେ ତାଙ୍କ ଛାଟ ଯେତେବେଳେ ବାଜିବ ସେତେବେଳେ ସବୁ ଅସମ୍ଭବ ସମ୍ଭବ ହେବ, ସବୁ ଅସମ୍ଭବ ସମ୍ଭବ ହେଇଯିବ। ଆପଣ ଦେଖିବେ ସେଇଥିପାଇଁ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଲେ ନା ନୋହିଲା ନୋହିଲା ହୁରି ପଡୁଥିବ ହେବ କେହି ନ ଜାଣିବ, ଚେତା ଭକ୍ତ ମାନେ ଚେତି ରହିଥିବେ ଏକତା ନିଶ୍ଚୟ ଧ୍ରୁବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପତିତ ପାବନ ଓଡ଼ିଶା ବଡ଼ ଠାକୁର, ଅଳ୍ପ ବଟବାସୀ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମରାଜ କଳି କଳୁଷ ନିସ୍ତାର। ଅନେକ ଲୋକ କହୁଥିବେ ବାଡ଼ି ବେମାରୀ ଗୋଟେ ହବ ସେ ସମୟରେ, ବିଜ୍ଞାନ ଚନ୍ଦ୍ରପୃଷ୍ଠ ଯେତେବେଳେ ଯାଇ ପହଞ୍ଚିବ ସେତେବେଳେ ବାଡ଼ି ବେମାରୀ ବ୍ୟାପିବ। ନା ମ ନୋହିଲା ନୋହିଲା ହୁରି ପଡ଼ିବ। ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ହେବନି, କିଛି ହେବନି, ହୁରି ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ହେବ କେହି ଜାଣିବେନି, ହେବ କେହି ନ ଜାଣିବ। ଚେତା ଭକ୍ତମାନେ ଚେତି ରହିଥିବେ ଏକଥା ନିଶ୍ଚୟ, ଭକ୍ତମାନେ ଚେତିକି ରହିଥିବେ। ନାଇଁ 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 ମାଳିକାରେ ଯାହା ଲେଖା ଅଛି ଗୋଟେ ଅକ୍ଷର ମିଛ ନୁହଁ, ଇଏ ହେବ। ଆଉ ହେଇ ହେଉଛି ବାଡ଼ି ବେମାରୀ ହେଇ ଘଟି ଯାଉନି, ହଇଜା ହେଇ ବ୍ୟାପୁନି। ବିଭିନ୍ନ ଜିଲ୍ଲାରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ହଇଜା ବ୍ୟାପିଲାଣି, ଅର୍ଥ ବାଡ଼ି ବେମାରୀ ୟାକୁ କହନ୍ତି। ଏଥିରେ ମେଡ଼ିକାଲରେ ମଧ୍ୟ ଆଜି ପେସେଣ୍ଟମାନେ ଯାଇକି ରୋଗୀମାନେ ଯାଇକି ପଡ଼ିକି ସଢ଼ିଲାଣି ନୁହେଁ ବୋଲି ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦଜୀ କି ସୁଧୀଜନୀ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ। ଆଜିର ମାଳିକା ବଚନରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛେ ବିଷୟ କ'ଣ ନା ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦଙ୍କର ମାଳିକାର ନାମ ହେଲା ହରି ଅର୍ଜୁନ ଚଉତିଶା। ଆଉ ଏ ହରି ଅର୍ଜୁନ ଚଉତିଶାର ପଦ କ'ଣ ନା ଚଷିବେ ଗୋଦଣ୍ଡା ସବୁ ନ ମାନିବେ କେହି ଗୋଦଣ୍ଡା ଚାଷ କରିବେ। ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ସୁଧୀଜନ ଏଇ କଥା ତ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି ନା, ଅନାବାଦୀ ଗୋଚର ଚାଷ କଲେ ତାର ପରିଣାମ ଗୁରୁ ଗୁରୁଜନଙ୍କର କଥା ମାନିବେ ନାହିଁ, ତାଙ୍କର ଉପଦେଶକୁ ମାନିବେ ନାହିଁ, ବାରଣକୁ ମାନିବେ ନାହିଁ, ଚାଷ କରିବେ। ଯାହାର ପରିଣାମ କ'ଣ ହେବ ନା ବାଡ଼ି ବେମାରୀ ଜୋରରେ ଘଟିଯିବ, ସଂସାରରେ ବାଡ଼ି ବେମାରୀ ଘଟିବ। ଏଇ କଥା ଆମେ କହୁଥିଲେ, ଲୋକମାନେ କହୁଥିବେ ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ହେବନି, କିନ୍ତୁ ହେବ ଯେତେବେଳେ ଲୋକ ଜାଣିବାକୁ ସମୟ ପାଇବେନି। ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ଯେତେବେଳେ ହେବ କ'ଣ ହେବ ନା ହେଲା ହେଲା ବୋଲି ମହି ଉଛୁଳିବ ହେଳାରେ କାଟିବେ ଦିନ, ହରି ଭାବ ରସ କେହି ନ ଜାଣିବେ କର୍ମକାଣ୍ଡ ହେ ବୋଲି ନା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପତିତ ପାବନ ଓଡ଼ିଶା ବଡ଼ ଠାକୁର, କଳ୍ପ ବଟବାସୀ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମରାଜ କଳି କଳୁଷ ନିସ୍ତାର। ଯେତେବେଳେ ହେବ ଦେଖିକି କହିବେ କହିବେ ହେଇ ହେଲା ହେଲା ବୋଲି ମହି ଉଛୁଳିବ ହେଳାରେ କାଟିବେ ଦିନ। ହେଇଗଲା ଯାହା କହୁଥିଲେ ମାଳିକାରେ ହେଇ ହେଲା ବାଡ଼ି ବେମାରୀ ଆଉ ହେଇ ହେଲା। ତେଣୁ ମହାପୁରୁଷ ସେଇ କଥା କହିଲେ ବାବୁରେ ବାଡ଼ି ବେମାରୀରେ ଅନେକ ମରିବେ, ଗୁରୁ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ମାନିବେ ନାହିଁ। ମତ ଗର୍ବ ଯୋଗୁଁ, ଅହଙ୍କାର ଯୋଗୁଁ, ଅଭିମାନ ଯୋଗୁଁ, ଦମ୍ଭପଣ ଯୋଗୁଁ ଗୁରୁ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ମାନିବେ ନାହିଁ, ଉଚିତ କଥାକୁ ମାନିବେ ନାହିଁ, ନୀତିଶାସ୍ତ୍ରକୁ ମାନିବେ ନାହିଁ, ନ୍ୟାୟକୁ ମାନିବେ ନାହିଁ ଏବଂ ଠିକ୍ ଭୁଲକୁ ମାନିବେ ନାହିଁ। ଯେଉଁଟା ଶାସ୍ତ୍ର ବିରୋଧ କରୁଥିବ ସେଇ କର୍ମ କରିବେ, ଯେଉଁଟା ସମାଜ ବିରୋଧ କରୁଥିବ ସେଇ କାମ କରିବେ, ଯେଉଁଟା ଭଲ ଲୋକମାନେ ବାରଣ କରୁଥିବେ, ଗୁରୁ ଗୁରୁଜନମାନେ ବାରଣ କରୁଥିବେ ସେଇ କାମକୁ କଳିଯୁଗର ଲୋକ କରିବେ। ଆଉ କଲେ କ'ଣ ହେବ? ଯାହାଫଳରେ ବାଡ଼ି ବେମାରୀ ବିଭିନ୍ନ ରୋଗ ବ୍ୟାଧିରେ ଲୋକ ଚାଲିଯିବେ, ଆଉ ବିଭିନ୍ନ ରୋଗ ବ୍ୟାଧିରେ ଯିବେ। ଆଜି ଦେଖୁନାହାନ୍ତି ଯାଉନାହାନ୍ତି ଖାଲି କ'ଣ ରୋଗ ବ୍ୟାଧି, ବିଭିନ୍ନ ଗାଡ଼ି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ। ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି କହିଲେ ଶୂନ୍ୟ ମରଣ ହୋଇବ ଯେ ଅଧିକ, ଶୂନ୍ୟରେ ମରଣ ଅଧିକା ହେବ ବୋଲି ମାଳିକାରେ ଲେଖିଥିଲେ। ଆଜି ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶୂନ୍ୟ ମରଣ ହେଉନି କି? ପ୍ଲେନ୍ କ୍ରାସ୍ ହେଇଗଲା, ଏଇ ପୁଣି ମୋଟରସାଇକେଲ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଲେ ଆପଣ ବଞ୍ଚିବା ମରିବା ଇଏ ଅନିଶ୍ଚିତ, ବଞ୍ଚିବା ମରିବା ଉପରେ ଅନିଶ୍ଚିତତା ଥାଏ ନୁହେଁ। ହୁଏତ ବଞ୍ଚି ଯାଇପାରନ୍ତି ନୁହେଁ, ଟ୍ରେନ୍ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଲା ହୁଏତ ବଞ୍ଚି ଯାଇପାରନ୍ତି, ଗୋଡ଼ ହାତ ଭାଙ୍ଗିଯିବ ବଞ୍ଚିଯିବେ ନୁହେଁ। ସେଇଭଳି କାରରେ ଯାଉଛନ୍ତି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଲା ହୁଏତ ଗୋଡ଼ ହାତ ଭାଙ୍ଗିକି ଆପଣ ବଞ୍ଚି ଯାଇପାରନ୍ତି, ଏ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିନ୍ତୁ ଯଦି ଉପରେ ମରଣ ହେଲା, ଶୂନ୍ୟରେ ଯଦି ମରଣ ହେଲା ଆଉ ବଞ୍ଚିବେ ନା ମହାପୁରୁଷ ସେଠି ଆଉ କୌଣସି ନିଶ୍ଚିତ ଆପଣ ଜାଣନ୍ତି ଯେ ମରିବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ। ତେଣୁ ଶୂନ୍ୟ ମରଣ ହୋଇବ ଅଧିକ ଅଚ୍ୟୁତ ଲେଖିଲେ। ଏ ସମୟରେ ଶୂନ୍ୟର ମରଣ ଅଧିକା ହେବ, ଯାହାକି ପ୍ଲେନ୍ କ୍ରାସ୍ରେ ଆଜି ଅନେକ ମରଣ ହେବ। ଆଗକୁ ଆହୁରି ଦେଖିବେ, ଏ ତ ଟେଲର ଆଗକୁ ଆହୁରି ଦେଖିବେ, ଏ ଯୋଗୁଁ ଅନେକ ମରଣ ହେବ। ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଯାନବାହନ ଦୁର୍ଘଟଣା ଯୋଗୁଁ ଅନେକ ମୃତ୍ୟୁ ହାର ବଢ଼ିବ ସଂସାରରେ। ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି କେମିତି ନା ଚଷିବେ ଗୋଦଣ୍ଡା ସବୁ ନ ମାନିବେ କେହି
ଗୋଦଣ୍ଡା ଚାଷ କରିବେ, ଗୋଦଣ୍ଡା ଅନାବାଦୀ ଗୋଚରାକୁ ସବୁ ଚାଷ କରିବେ। ସେଇ କଥା ମହାପୁରୁଷ ମାଳିକାରେ ଲେଖିଲେ। କହିଲେ ବାବୁରେ କଳିଯୁଗରେ ତୁମେ ଦେଖିବ ଚାଷ କଲେ ସୁଦ୍ଧା ଅନାବାଦୀ ଗୋଚର ଚାଷ କଲେ ସୁଦ୍ଧା ପରିଣାମ କ'ଣ ହେବ? ଇରେ ଚାଷ ହେବ ଗୋରୁ ଚରା ଲୋ ବଉଳ ଚାଷୀ ମୁଣ୍ଡ କୋଡ଼ି ହେବେ, ବଉଳ ଲୋ ଚାଷୀ ମୁଣ୍ଡ କୋଡ଼ି ହେବେ। ଧାନ ଚାଉଳ ଯେ ପୋଷେ ନ ମିଳିବ ଅନାହାରେ ମରୁଥିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆପଣ ଚାଷ କଲେ ସୁଦ୍ଧା ଅନାବାଦୀ ଗୋଚରକୁ ସବୁ ଚାଷ କଲେ ସୁଦ୍ଧା ମୁଗ ହେଉ, ବିରି ହେଉ, କୋଳଥ ହେଉ, ଧାନ ହେଉ, କିନ୍ତୁ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଲେଖିଛନ୍ତି ଋତୁଚକ୍ରର ପରିବର୍ତ୍ତନ ଏଭଳି ଭାବରେ ହେବ, ପ୍ରକୃତିର ପରିବର୍ତ୍ତନ ଏଭଳି ଭାବରେ ହେବ, ଚାଷ ଆଉ ଠିକ୍ସେ ହେବ ନାହିଁ। ଆଉ ନହେଲେ ଅମଳ ଆପଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଅମଳ ନ କଲେ କ'ଣ ହେବ? ମହାପୁରୁଷ କହିଲେ ବାବୁରେ ଚାଷ ସବୁ ଗୋରୁ ଚରା ହେଇଯିବ। ଏଇ ସେ ଧାନ ଯେଉଁ ବୁଣା ହେଇଥିଲା ସେ ଅନାବାଦୀଟା ମୁଁ ଚାଷ କରିଦେଲି, ସିଏ କ'ଣ ଆଉ ଠିକ୍? ଯେତେ ସାର ମସଲା ବିହନରେ ମୁଁ ଦେଲେ ସୁଦ୍ଧା ସେ ଲାଭ କ'ଣ ଅଛି? ଆଉ ସିଏ ବା ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋଟେ ହେଉନି, ସେ ମୋଟେ ହେଉନି, ମୋଟେ ବର୍ଷା ଠିକ୍ସେ ହେଲାନି, ଏଇ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଶୁଖିଗଲାଣି। ଠିକ୍ ଅଛି ଗୋରୁ ଛାଡ଼ିଦିଅ ସେଠି ବରଂ ଚରନ୍ତୁ, ଗୋରୁ ଖାଇଯାଆନ୍ତୁ, ଆମ ଗାଈ ଗୋରୁ ଛାଡ଼ିଦିଅ ସେଠି ଖାଆନ୍ତୁ। ନାଇଁ, ଗୋରୁ ଚରା ହେଇଯିବ ବୋଲି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି। ତେଣୁ ସାବଧାନ, ଯାହା ଶାସ୍ତ୍ର ବାରଣ କରିଛି, ଯାହା ନୀତି ନିୟମ ରହିଛି, ଯାହା ଗୁରୁଜନମାନେ ଉପଦେଶ ଦେଇ କହିଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ଋଷିମୁନିମାନେ ଆମକୁ ଉପଦେଶ ମାଧ୍ୟମରେ କହିଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ତାକୁ ମାନିକି ଚଳନ୍ତୁ। ମାନିକି ଚଳିଲେ ସଂସାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଆନନ୍ଦରେ ଚଳିପାରିବା। ବୁଝିଲେ?